हला नानी सुका रखला सुका चांदी सुका कोकली सुका मोर सुका रखला सुका हेला नानी आसा आसा असल नानी आसा आसा असल नानी चंपा के उठो हेला नानी इतला रे केतळ आइलो इसा केतळ आइलो ए बागा आइल परा आ कोन कहू सुबुनी किछे कहूची सुकुआ आंची रखब के सुकुआ हां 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 ऐसे भाई खौतला हम रखी होली अखे अखे मोछे लागे टोका बोरा ने दरांडी आणीची मुछे लागे रांडी टोका बोरा ने बेदरांडी हळदी भाजी देइथिले हळदी भाजी देइथिले भाईना खाइबाकु मजा लागिबा पुणी आशा आशा आसल नानी चंपा के उठोनी आसी आशा आशा आसल नानी आणीची मुदांती सबळा मुसाना ना मुला ग मुला दांती सबळा एड़ा आगनानी अखे सुबुआ रखे एड़ा आणीची मुदांती सबळा मुला ग मुला चापी जा असं काय नानी सुकवाल नानी एड़ा गो की सुकवा जाते ये बोरो गेटा की झाला रे गुराटा करतो की सुकवा आंची गो की सुका आंची हां कोकली सुका मोरल सुका सावळा सुका चांदी टिके दउनो चांदी कोर देबी एडिया कदे हम भाई की दे एडिया का देबी के भाई की दे की सुकु आंची गो मासी चांदी सुका आंची रे देखा कटके कीड रे दिनसोटा की सुकु आंचु जे ये बोरो गेटा नान एतडा बर रे तू गाली करसी ये देखा बेली बोलची मते ये तो नु कागरे किस्टा देखाई रे तते सुकुआटा गो आ कौन सिमती साबळ अन्नो की आंची रे देखो न टिके राउंड के चौंदड़ा किस पे हो तो रेड पल्ले ने रारे मुसे गाड़ टिके भूल गिरा ओ हो जाकी आ मुनल अछि एला सरी समोटा कुरासीना फेड़े सरी समोटा कुरासीना फेड़े कांजी कली बासी तोरणी मोही आसा आसा आसल नानी आणीची मु बड़ बालिया इच्छा दिले धाई पलिया कया नानी जीव धाई आणीची मु बड़ बालिया इच्छा दिले धाई पलिया पैसा नथिले की दे जीबी पैसा नथिले जीबी काली आसी बाकी नेबी में पोणी आसा असल नानी आणीची मु पथर मुंडी सारी लाणी कुंडी की कुंडी सुकुआ सारीला पैसा नहेला सुकुआ सारीला पैसा नहेला घर को गले मुकिसा कहिबी आसा आसा असल नानी
ମାସର ପିଲାକୁ ଛାଡ଼ି ଆସି ଆସି ଶୁକୁଆ ଧରି ଦୋଷ ମନ ଧରାଏ ସମାଜନ ଦୋଷ ମନ ଧରାଏ ସମାଜନ ଏତିକିରେ ବିଦାୟ ନଉଛି ପୁଣି ଆସ ଆସ ଆସଲ ନାନୀ जा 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 तो सुकुआ गंधुजी जा हाय ड्राइवर पिला ब्रेक मारे ब्रेक मारे ब्रेक मारे ఆయాడా కీసల రే రా ఎంటి రా ఏంట్రా రే ఎక్కడి రా అని కూర్చోండి కూర్చోరా याको किस होती है खाली बार बार डाकुती मुझे इच्छे बुद्धि बार नहीं रे साबड़ा सुका केते रेट करछु गो किस बोलते रे साबड़ा सुका केते रेट अरे ना ना ठीक ओलाती उलागा कीटा सुकुआ तम पहले एड़ा किस सुकुआडा गंदी बने अगर बासना बगरे एते गंध मारछु की गो ए बाप्पा खाओ परा ନାଇଁ ଆମ ସକଳ ପଇ ଯାଇ କିସල କରେ ସାବଡ଼ା କେତେ ରେଟ୍ କରୁଛୁ 20 ଟଙ୍କା 20 ଟଙ୍କା ହଁ ପାଏ ଦଉନ ନଲେ ପାଏ ଦେବି ହଁ। କୁଡରେ ଦେଖିଆ କି ଦେଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ଭାବୁଥିଲି ଦେଖେଇ ଦେବି ହାତ ମାରି ନେଇ ମାତ୍ର ये बाप्पा हाथ मारी बोलती ଚିପି କି ନେବି ନିକି ना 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 ये ना- बाप्पा ना- चिट्ठी बोलती ନାଇଁ ବେଲେ ତ ବସ ଆଇଲା ପରା ଯା ପଳା ଯା ବସ अरे ଆଇଲା पुला ପରା पळत रे ଆଜା ଆଜା के सावकारे मु बरमपुर जीबी ग गाड़ी रे पड़े ग बोले मु शहर को नुआ आइछ ग कबर जीबी ग अमड़ा पळा जा गो ए बड़ पळई हां हो ग जाउछ ग टाटा बाय बाय रे ततबे किए डाकितले एटी हां एटी किए डाकितले तू आगा? मु डाकितली आ किस कोन पे डाकितली सुकुआ रखिया आ को दौन नले हाथ तो नौन मारी गान रे? हाथ तो मारी नेबी बोले देखो मना ग। करछु तू जानते कि सावकारे मु बाटरा आसला लो गोटे बोर्ड रो गाड़ी वे लगिना हाइला चंपा मले की सला रे ना तोर फंपा मले बोर्ड रो गाड़ी इंद किस कहत रे कहले वाला आव की सला मल ना रे मर भरी थी कुंडी पूरा टोके भरी थी ना देख तो मैं मु जींद कोना डाले हाथ गबका ना मार नहीं गला सुकुआ पैसा देन ग ये बोर्ड रो गाड़ी का ईटागा ये ईटागा पैसा देबो नाले घर को दिबे रे प नाटक आइछि नाटक सला पर जीबी गो देबी तोर की रे केतना बाकी आइछि दे 240 रे ओ 200 के 5टा मिसै देबी नले होला सत कहत ना सत कहउछि परा हां म आउ 2 किलो घर दे देबी हो जा जा हां जाउती हो तोर बास पळेला परा गो कीट रे तोर बास पळेबा पर परा बास पळेबे रे अब नै जाउनु टका आठनाडी दे दउनु नाइ नाइ लुका का अछंती ए बाप्पा जा जा आसुती ग आसुती जा गो जा माउसी की सलाला तत की सला ତମକୁ ତ ଖାଲି କନ କନ ଆଗ ଲାଗୁଛି ଆଉ ପିଲା ମାଉସୀ ପହଲେ ରେ ଡାକେ माउजी खावा माउजी बोला बोला अरे पो हाँ तुम्हारा उले दे मैं हाथ पाऊनी पिलाड़ा चिदला ओट से पिलाड़ा ना हाँ ना। उले दे मोर हाथ बेसी छोट लंबा केते पायो अरे पो उले भी तुम्हारा हाँ तुम पछार रही सियाड़ पड़ा आओ तुम्हारा उले लाल तो देखोगे आखिरे मुझे दी
ସବୁ ଜାଣିଛି ନାଇଁ ଆମେ ମାଷ୍ଟର 5G ପିଲା କାଢିଛ ନା କଣ ସବୁ ଜାଣିଛି 5G ପିଲାଟା କାଢିଛ ହଁ ପାଞ୍ଚ ମାଟ 5G ପିଲାଟା ଏଇଟା ହଁ ଗୋଟେ ଆଗା ଆଉ ଆସ ଓହ୍ଲେଇ ଆସ ରାତିରେ ଶୋଇଲା ବେଳକୁ ଖଟ କିସ ଆବାଜ ହଉଛି ବା ହଁ ରାତିରେ ଶୋଇଲା ବେଳକୁ ଖଟ ଆବାଜ ହଉଛି ନାଇଁ ମ ଭଙ୍ଗା ଖଟୁଟା ସେଟା ଓହୋ ଏପଟେ ସଇଲେ କଡ଼ ସେପଟେ ସଇଲେ କଡ଼ ଧଡ଼କତ ହଉଛି ତୋ ବାପା ମମିର ତେଲ ଘଷି ଦଉଛି ମୁଣ୍ଡରେ ଆଉ ବୋଉ ଆ ହଉଛି ଖାଲି ହଁ ତେଲ ଘଷି ଦଉଛି ସେତେବେଳକୁ ବୋଲେ ବହୁ ଜଗି ଥାଉଛି ଆଉ ନହେଲେ ବାଡ଼େଇ ଡାକିଆ ରାତିକି ହଁ ସାଇଜ କରିଦା ଖଟଟା ତତେ ପଇସା ଦେଇଥିଲି ପୁରା ପୁଅ ହଁ ରଖିଛି କିଛି ନ କହିବା ପାଇଁ ହଁ ଆଉ କହିନି ହେଲୋ ମାଏ কি সালারে তাতে ବାବାଟା ଭଲ ନାହିଁ ଗୋ ହଁ ଗୋ ମୋ ବାବା হাড়ি গা জয় ହଁ রং কপি তো মু নাগিলা নাকি আখর হ্যাঁ কি সেলা কি সব বলছ মো পিলা গো তো পিলা কিস কি সব বেলে মো পিলা তা কি সব খালি পিলা চাপুছে কিডা ললিপপ খালি ତମେ ତ ଦେଇନ ତମ ଜିନ୍ଦଗିରେ ଓହୋ ତା ମଉସା ଦେଇଛି ସେ ଚାପୁଛି ଓ ମଉସାରେ କିରେ ତା ମଉସାର ବଡୁଡା ଓହୋ ଓଲେଇ ଦେଇ କାମ ଅଛି ଆରେ ପୁଅ ଏଇଦି ହାତ କଣ ପାଉନି ଏଇଦି ରହୁଛ ହେ ତମର କଣ ଅଣ୍ଟା କାମ କରନି ହାତ ପାଉନି ଟେଙ୍ଗଉ ନା ହେ ହାତ ପାଇଲେ ତ ଏଇନି ଟିକେ ଟେଙ୍ଗଉ ନା ଏମିତି କିରେ ହଁ ଦେଖେ ଉଠେ କେମିତି ଯାର ବାପାଡା ମତେ ଆଉନି ତାକୁ ଆଉନି ଆଉନି ତାକୁ ଖାଲି ସୁଆଦ ଚିକଣ ତ ମା ସୁଆଗି ସବୁ ପୁଅ ନାହିଁ ଘଇତା ନାଗି ହଁ ହଁ ମୁଁ ଓଲଉଛି ରେ ପୁଅ ଆ ଏମିତି କିସ ହଉଛ ବା ରୋଡ ଉପରେ ଆରେ ପୁଅ ହଁ ତ ମାର କନାଟା ଟେକେଦି ହେ କୁଣ୍ଡିରେ କନା ଟେକେ ବୋଲେ ତ ମାର କନା ଟେକୁ କିରେ ହଁ ଇଏ ତମେ ତ କହିଲ ତ ମାର କନାଡା ଟେକେ ବେଲିରି ନା ନା ମା ଯେ କୁଣ୍ଡି ପୁରେ କନା ଗୁଡେଇ ତମେ କହିଲ କି କୁଣ୍ଡିର କନାଡା ଟେକେରେ ବାପା ବେଲିରି ଆକେ ଛିଣ୍ଡିଆ କହିଲା ଆଉ ସିଂ ତ କୋଠି କହିଲ ପଚାରନ ତାକୁ ତମେ କହିଲ ତ ମାର କନାଡା ଟେକେ ରାତିରେ ତ ଟେକୁଛ ତ ସେ ପିଲା ଦେଖିକିରି ଯୋଉ ହଉଛି କହିବାକୁ ନାହିଁ ଏ ପୁଅ ହଁ ଆହୁରି ଦିନ ଦିବସରେ ଟେକେ ହଉ ହଉ ଘୁଟୁରେ କାଢେ କାଢେଲା ନାନି ଆରେ ପୁଅ ହଁ ତ ମା କଣ ଆଣିଛି ରେ ଏଟା ବାନାନା ଏ ପୁଅ ତୁ ସ୍କୁଲ ଯାଉନୁ ପୁରା ଜଣା ପଡୁଛି ମୋ ପିଲା ଇଂଲିଶ ମିଡିୟମରେ ପଢୁଛି ପିଲା ସବୁ କେତେ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ ହେଲାଣି ମୋ ପିଲା ଆରେ ପୁଅ ଏଇଟା ଅଙ୍ଗୁର ଅଙ୍ଗୁରୁ ଏଇଟା କିଛି ରେ ତମେ ଗାଧେଇ ନବ ବା ସାବୁନଟା ଏ ବାପା ତ ମା ଏଟା ସାବୁନ ବୋଲି ଆଣିଛି ମୋ ପିଲା ସୁରଟ ଯାଇଥିଲା ବୋଲେ ଆକୁ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କରି ଗାଧେ ନା କଣ ମ ମଣ୍ଡା ସାବୁନଟା ଗୋ ମଣ୍ଡା ସାବୁନଟା ଓ ଯ ମୁଣ୍ଡା ସାବୁନ ହଁ ବାବା ହଁ। ନଟୁ ଗୋଟେ କିଣି ଦଉନ ରାତିରେ ବୁଲେଇବି ମମି ବୁଲଉଛି କଣ ରେ ନଟୁ ଲଟୁ କିନ୍ଦ ନଟୁ ନଟୁ ବୁଲେଇବୁ ମମି ରାତିରେ ନଟୁ ବୁଲଉଛି ମୁଁ ଦିନରେ ବୁଲେଇ ବୋଲି କହୁଛି ଏଇଟା କି ତ ମା ଆଣିଛି ଜିରା ରାଇସ୍ ତ ମା କୁ ତା କହିଥିଲି ଆଣିବା ପାଇଁ ଆଉ କଣ ପଖାଳ ଭାତ କିଏ ହେଲା ଠେଣ୍ଟକା ପାଇ ରହିଛୁ କହୁନୁ ତାକୁ କିଏ ହେଲା ବାଡଉଛି ବାଡଉଛ କିଏ ତମେ ଆଉ ବାଡେଇ ଚିହ୍ନିଛ ନା ମୁଁ କିଏ ପାଟିକି ଭଲ ଲାଗିବ ପାଟିକି କିଣ ସବୁକୁ ଭଲ ଲାଗିବ ଏ ବାପା ଏତା କି ଏତା ନା ନାଇଁ ସେଟା ପୁଅ ଚାପି ଘିନି କରିଦେଇଛି ନାଲି କଠା ଦେଖାଇ ଦେବି ତି ବାହାଡେଇବା ମୋ ନାନୀକି ବେଲା ପିରି ସେ କିଛି ଜାଣିନି ହଉ ଖୁଆ ଦେ ଖାଲି ରାତି କିଛି ନା ଖଟରେ ଶୋଇ ପଡୁଛି ନହେଲେ କିଛି ଜାଣିନି ଆମ କୁଆଡେ ଯିଏ ତାକୁ ଡଉଚା ଏ ବାପା